तबारक व तआला फिल कुरआनिल मजीद वल फुरक़ानिल हमीद। अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीना इज़ युबायिऊनका तहतश शजरति फ़अलिमा मा फ़ी क़ुलूबिहिम फ़अंज़लस सकीनता अलैहिम व असाबहुम फ़तहन क़रीबा व मग़ानिम कसीरतन यअख़ुज़ूनहा व कान अल्लाहु अज़ीज़न हकीमा। क़ाल नबी सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम लिकुल्लि नबिय्यिन रफ़ीक़ुन व रफ़ीक़ी फ़िल जन्नति उस्मान। सदक़ल्लाहुल अलियुल अज़ीम व बल्लगना रसूलुहुन नबियुल उम्मियुस सादिक़ुल अमीन व नहनु अला ज़ालिका लमिनश शाहिदीन व शाकिरीन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। इन्नल्लाहा व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लु अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सब दोस्त दिल मोहब्बत सा बावद बुलंद दुरूद शरीफ पढ़ो। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा सल्लैता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बारिक अला मुहम्मद व अला आलि मुहम्मद कमा बारकता अला इब्राहीम व अला आलि इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। काबिल सद एहतराम अज़ीज़ान गिरामी बिरादरान इस्लाम मुजाज़िज़ भाइयों दोस्तों बुजुर्गों, अल्लाह तबारक व तआला जा करोड़ा एहसानात जा रब साईं तवां असांखे इहा महफ़िल मजलिस नसीब फरमाई आहे। मां आवाज़ आलो अल्लाह ताला जे कलाम मुक़द्दस क़ुरान मजीद फ़ुरक़ान हमीद मजा जेके आयतूं तिलावत कयूं आहिनि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जी अहादीस मुबारका मजा जेका हदीस शरीफ पढ़ी आहे। अल्लाह खां दुआ आहे त रब ताला मूंखे न क़ुरान मजीद जी आयतुन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फ़रमान के सही तरीक़े सां सम्झण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। सम्झण सम्झाइण खां बाद अल्लाह ताला जमी मुसलमाननि के क़ुरान मजीद जे मथा ज़िंदगी गुजारण जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। काबिल सद एहतराम अज़ीज़ान गिरामी बिरादरान इस्लाम मुझा अज़ीज़ भाइरों दोस्तों बुजुर्गों, अॼोको ॾिहाड़ो इंतहाई बाबरकत ॾिहाड़ो आहे। बाबरकत महीने जो बाबरकत ॾिहाड़ो आहे। अल्लाह तबारक व तआला जे तरफ़ां मुसलमाननि जे लाइ महिमानी जो ॾिहाड़ो आहे। ही महीनो ज़ुल्हज जो महीनो आहे। इस्लामी हिसाब सां ये आख़िरी महीनो आहे। वरी नए साल जी जेका इब्तिदा थींदी आहे उहा मुहर्रमुल हराम सां थींदी आहे। अॼोके ॾिहाड़े जे अंदरि इन जमे गफ़ीर ऐं वॾे मजमे जे अंदरि दिल घुरंदी आहे त सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम अजमाइन रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे वफ़ादार पैगम्बर जे मथा पंहिंजी इज़्ज़त कुर्बान करण वारा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथा पंहिंजो माल जान घर कुर्बान करण वारा हर शइ जी कुर्बानी जेका सहाबा इकराम रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम अजमाइन ॾिनी आहे, दुनिया उन जे मिसाल खां क़ासिर आहे। हिन माहे ज़ुल्हज जे महीने जे अंदरि 18 ज़ुल्हज ते अल्लाह तबारक व तआला सोने उस्मान बिन अफ़्फ़ान गनी रज़ी अल्लाह तआला अन्हु जी शहादत जो ॾियारो आहे। काबिल सद एहतराम अज़ीज़ान गिरामी
हज़रत उस्मान रज़ी अल्लाह ताला अन्हु उहा शख्सियत आहे जंहिंखे अल्लाह तबारक व ताला ॿ एज़ाज़ अहिड़ा अता फ़रमाया आहिनि जेके ॿिए कंहिं सहाबी मंझि न आहिनि। हूअं त हर गुल जी ख़ुशबू पंहिंजी आहे। अबू बकर सिद्दीक़ जो मक़ाम अल्लाह पंहिंजो रखियो आहे। सोने उमर जो मक़ाम रब साईं पंहिंजो रखियो आहे। सोने उस्मान जो मक़ाम रब साईं पंहिंजो रखियो आहे। सोने अलीअ जो मक़ाम अल्लाह साईं पंहिंजो रखियो आहे। अशर मुबशर हुजनि या जेके बि सहाबा इकराम आहिनि सभिनी जो मक़ाम अल्लाह तबारक व ताला पंहिंजे पंहिंजे एतबार सां रखियो आहे। पर चूंकि ॿ ख़ुसूसियतूं अहिड़ियूं आहिनि जेके अल्लाह तबारक व ताला हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु खे ॾिनियूं आहिनि जेके ॿिए कंहिं सहाबी मंझि मौजूदु न आहिनि। सभ खां पहिरियों एज़ाज़ ऐं इकराम इहो आहे हज़रत उस्मान बिन अफ़्फ़ान रज़ी अल्लाह ताला अन्हु। सोने उस्मान जो लक़ब ज़िन्नूरैन आहे, ॿिनि नूरनि वारो। उलमाए मुफ़स्सिरीन फ़रमाइनि था हज़रत उस्मान खे इहो लक़ब इन जे करे मिलियो त सोने उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पहिरीं न्याणी सां जॾहिं निकाह फ़रमायो, उहा न्याणी जेसिताईं ज़िंदा रही उन जे फ़ौत थी वञण खां बाद हज़रत उस्मान गनी खे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घुरायो, ए उस्मान तूं गमगीन आहे? चई या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम घरवारी जे विछोड़े जे करे गमगीन आहियां। मुंहिंजे दिलबर नबी हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजी पहिरीं जेका न्याणी आहे उन जे फ़ौत थी वञण खां बाद पंहिंजी ॿी न्याणी बि अल्लाह तबारक व ताला जे हुकुम सां सोने उस्मान जे निकाह जे अंदरि अता फ़रमाई। हज़रत उस्मान खे इहो एज़ाज़ शामिल आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ॿ न्याणियूं यके बाद दीगर यानी हिकु न्याणी जे फ़ौत थी वञण खां बाद ॿी न्याणी जेका हज़रत उस्मान खे मिली आहे उहा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी मिली आहे। इहो केॾो वॾो एज़ाज़ आहे सोने उस्मान जे लाइ जंहिंखे आकाए दो जहां हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुश्तबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यके बाद पंहिंजूं ॿ न्याणियूं अता फ़रमायूं, यके बाद दीगर ॿ न्याणियूं अता फ़रमायूं। दुनिया जे अंदरि इहो वाहिद कमाल अल्लाह ताला सहाबे इकराम मजा हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु खे अता फ़रमायो आहे। ॿियो एज़ाज़ हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु खे इहो आहे त पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे सहाबे इकराम मजा सफ़ारत वारो मामिलो जेकॾहिं अता फ़रमायो त हज़रत उस्मान खे अता फ़रमायो। मामिलो असल में हीअं आहे त पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़रमायो जॾहिं पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मके खां हिजरत करे मदीना जी तरफ़ विया, अल्लाह जो रसूल जॾहिं मदीना जे अंदरि पहुतो पैगम्बर फ़रमायो त मां ख़्वाब ॾिठो आहे त मां उमरा करे रहियो आहियां। सहाबा कलाम रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम अजमाइन जी जमात अर्ज़ कयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अवां नबी आहियो, अवां जो ख़्वाब सचो आहे, असां बिल्कुलु अवां सां गॾिजी हली करे उमरो कंदासीं। अल्लाह जो रसूल भी तैयार थियो आहे, सहाबा कराम रिज़वानुल्लाहि ताला अलैहिम अजमाइन जी जमात भी तैयार थी आहे। आया पर चूंकि उन वक्त मको फतह न थियो हो, मके जे मथा मके जे मुशरिकन जी हुकूमत हुई, मके जे मथा उन्हनि ज़ालिमन उन्हनि जाबिरन फासिकन फाजरन जी हुकूमत थी। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजे सहाबा कराम सां गॾु आया। अल्लाह जो रसूल जॾहिं उते पहुतो मके खां 4-5 किलोमीटर ॿाहिरि सुलह हुदैबिया जे मक़ाम ते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पड़ाव विधो। इते पाण करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सहाबा कराम जी जमात सां मशवरो कयो त असां फ़क़ति उमरो करण आया आहियूं, असांजो जंग क़िताल जो को बि इरादो कंहिं बि क़िस्म जो न आहे। सभिनी सहाबा कराम हिन ॻाल्हि जे मथां लबैक चयो या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम असांजो मक़सदु उमरा करण आहे, असांजो मक़सदु हजर अस्वद जा भोसा वठण आहे, असांजो मक़सदु सफ़ाई मरवा जे दरमियान में सही करण आहे। असां पंहिंजे मुआमलात ऐं मक़ासिद जे मथां पाबंद रहंदासीं, असां अगराई कंहिं क़िस्म जी न कंदासीं। अल्लाह जे रसूल फरमायो इन जी तरतीब इहा आहे असां मुंहिंजा को माण्हू वञी करे जेके सरदार आहिनि उन टाइम जा जेके सरदार आहिनि उन सां वञी करे मिलनि ऐं उन्हनि खे ॿुधाइनि त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम
फ़क़त उम्रा करण जी नियत सां आयो आहे। तॾहिं साहबे कराम जी जमात मञा अल्लाह जे रसूल हज़रत उमर खे मुंतखब फरमायो, ए उमर, मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चाहियां थो अवां वञो मके जे सरदारनि खे चओ त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़त उम्रा करण आयो आहे, जंगे क़िताल जो को भी मामलो कंहिं भी क़िस्म जो न आहे। सोने उमर वॾे अदब ऐं तहमुल सां जवाब ॾिनो, या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, मुंहिंजो अबो ऐं अमड़ अवां जी ज़ात अक़दस जे मथां क़ुर्बान आहे। अवां जो जॾहिं जेको भी हुकुम हूंदो मां उन ते क़ुर्बान थियण जे लाइ तयारु आहियां, पर चूंकि मुंहिंजो अर्ज़ इहो आहे, मुंहिंजी सख़्ती मां काफ़िर वाक़िफ़ हुया, मुंहिंजे मामलात ऐं मसाइल मां काफ़िर वाक़िफ़ हुया। ईअं न थिए जो मुंहिंजे वञण सां अञा हू मूंखे ॾिसी करे जज़्बात जे अंदरि को ग़लति फ़ैसिलो कनि। मुंहिंजी राय ई आहे, मुंहिंजो मशवरो इहो आहे, तव्हां मुंहिंजी जाइ ते हज़रत उस्मान खे मोकिलियो, छो त उस्मान उहा हस्ती आहे जंहिंखे काफ़िर ॾिसी करे हुनजो हया कंदा आहिनि। मुंहिंजी राय ई आहे, अवां हज़रत उस्मान खे मोकिलियो। आकाए दो जहां सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हज़रत उस्मान खे घुरायो। हज़रत उस्मान खे घुराए करे कुझु सहाबे कराम हुन सां गॾु ॾिनो। पाण फरमायूं, उस्मान, तूं मां मुहम्मद जो सफ़ीर बणिजी करे वञ, मके जे सरदारनि खे वञी करे चओ रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, पखो हीअं रखिजो, थोरो आवाज़ थो करे, हेॾा हीअं रखो। मके जे सरदारनि खे वञी करे चओ त रसूल माना पोइ ते हुजे, हेॾे थोरो मुंहुं हुजेसि, बसि हीअं रुगो अञा थोरो, हा बसि। मके जे सरदारनि खे वञी करे इहा ॻाल्हि ॿुधायो त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फ़क़त उम्रो करण जे लाइ अचनि न पिया। चई, जी मुंहिंजा जी या रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, कुझु साहबे कराम गॾु आहिनि। हज़रत उस्मान आयो आहे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो पैगाम खणी करे मके जे सरदारनि वटि जॾहिं पहुतो, मके जे सरदारनि अबू सुफियान जॾहिं ॾिठो, हज़रत उस्मान ॿुधायोसि हुन वक़्तु मके जो सरदार अबू सुफियान हुयो। घुरायो वियो ऐं हज़रत उस्मान खां हाल अहवाल वरितो वियो। हज़रत उस्मान ॿुधायो त साहबे कराम जी जमात आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां गॾु आया आहियूं, पर असांजो इरादो फ़क़त हिते उम्रे करण जो आहे, जंगे क़िताल जो कोई भी इरादो कंहिं भी क़िस्म जो न आहे। अवां महिरबानी करे सब्र ऐं तहमुल जो मुज़ाहिरो कयो, असांखे सही तरीक़े सां उम्रो करणु ॾिनो वञे, फ़क़त उम्रो करणो आहे। हजर अस्वद जा बोसा सफ़ाई मरवा जी सही करणी आहे। तंहिंते अबू सुफियान चयो, ए उस्मान, तोखे त इजाज़त आहे, तूं भली हिन काबतुल्लाह जो तवाफ़ कर, हजर अस्वद जा बोसा वटि, सफ़ाई मरवा जे दरमियान में सही कर, पर तुंहिंजो वॾो हज़रत मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उनखे इजाज़त कंहिं क़िस्म जी न आहे। हेॾां अबू सुफियान इहा आछ कई आहे, होॾां सहाबे कराम जे टोले मंझां हिकिड़े सहाबी इहा ॻाल्हि कई त या रसूलल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असां हिते इजाज़त जे इंतज़ार में आहियूं। होॾां हज़रत उस्मान ऐं हुन सां गॾु वियल सहाबा इहे काबतुल्लाह जो तवाफ़ कंदा हूंदा, हजर अस्वद जो बोसो वठंदा हूंदा। तंहिंते पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़ुबान मुबारक मां निकितो, चई, ख़बरदार, मां मुहम्मद इहा ॻाल्हि कयां थो पियो, उस्मान मां मुहम्मद खां बग़ैर काबतुल्लाह जो तवाफ़ नथो करे सघे, हजर अस्वद जा बोसा नथो वठी सघे। तंहिंते अबू सुफियान चयो, उस्मान, काबो मौजूद आहे, अवां जेकॾहिं इबादत करणु चाहियो अवां खे खुलियल इजाज़त आहे। तॾहिं सोणे उस्मान बि इहे लफ़्ज़ फरमाया, चई, काबो त मौजूद आहे, काबे ताईं पहुचाइण वारो रस्तो ॾेखारण वारो मुहम्मद अरबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मौजूद न आहे। पंहिंजे दिलबर नबी जे हुजण खां बग़ैर उस्मान पाण अकेलो काबतुल्लाह जो तवाफ़ करे, सवाल ई पैदा कंहिं क़िस्म जो न आहे, ईअं थी कोन थो सघे। हेॾां इहा ॻाल्हि हूंदी आहे, बाद में मके जे मुशरिकनि मां कंहिं माण्हू इहा ॻाल्हि उथारी, इन्नहु उस्मान क़द क़ुतिल, त हज़रत उस्मान खे क़त्ल कयो वियो आहे। इहा ॻाल्हि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तां पहुती, पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ते पहुती। अल्लाह जो रसूल सहाबे कराम जे टोले सां गॾु मौजूद आहे। कंहिं ख़बर ॾींदड़ वारे अची करे चयो, या रसूल अल्लाह, हज़रत उस्मान खे शहीद कयो वियो आहे, हज़रत उस्मान बेदर्दी सां शहीद थियो आहे। रिवायतुनि जे अंदरि अचे थो, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं इहा ख़बर ॿुधी आहे, अल्लाह जे रसूल जो चहिरो मुबारक ॻाढ़ो थियो आहे। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे कुल्ले मुबारक खां जेका चादर आहे, उहा चादर हेठि लही आई आहे। हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कावड़े गुस्से जे अंदरि हिकिड़े वण जे हेठां अची करे बीठा। तंहिंते रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो,
गौर कयो, तारीख़ जो मुतालो कयो, अहादीस जो मुतालो कयो, तव्हां दुनिया जे अंदर हर इंसान जो मक़ाम ॾिठो हूंदो। रब काबा जो कसम आहे, रब साईं जेको सोने उस्मान जो मक़ाम रखियो आहे, दुनिया उन जो मुक़ाबलो कंहिं क़िस्म जो नथी करे सघे। हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान कंदा पिया, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ऐलान फरमायो, ए सहाबा किराम जी जमात, अवां मजा केर आहे जेको मुझे उस्मान जे खून जो बदलो वठंदो? तंहिंमें अबू बकर भी मौजूद आहे, जंहिंमें हज़रत उमर भी मौजूद आहे, जंहिंमें सुहिणो अली भी मौजूद आहे, जलीलुल क़द्र सहाबा किराम जी जमात मौजूद आहे। सभिनी सहाबा किराम जी जमात अल्लाहु अकबर जी सदा बुलंद करे पंहिंजा ॿई हथ फिदा जे अदम बुलंद फरमाया, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, असां उस्मान जी इज्जत ऐं नामूस ते कुर्बान थियण जे लाइ तैयार आहियूं। वाह उस्मान, तुंहिंजे मक़ाम खे ख़ुदा केॾो बुलंद कयो आहे, जंहिं अबू बकर जी इज्जत जो मुक़ाबलो दुनिया में को भी नथो करे सघे। अॼु उहो अबू बकर भी चए थो, मां उस्मान जी इज्जत ते कुर्बान थियण जे लाइ तैयार हां। जंहिं उमर जे फैसलनि जो इनकार दुनिया कंहिं भी क़िस्म जो नथी करे, अॼु उहो सुहिणो उमर फिदा जे अंदर हथ बुलंद करे चवे थो, मां सोने उस्मान जे इन इज्जत जे मथां कुर्बान थियण जे लाइ तैयार हां। सोने अली रज़ी अल्लाहु तआला अन्हु जहिड़ो जलीलुल क़द्र सहाबी आहे, जेको ॿई हथ फिदा जे अंदर बुलंद करे ॼणो त इहो ऐलान करे रहियो आहे, उस्मान जेकॾहिं तोखे बेदर्दी सां शहीद कयो आहे त अली तुंहिंजे इन क़ातिलनि सां मुक़ाबले करण जे लाइ तैयार आहे। होॾां मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे, मुंहिंजा भाउ उस्मान जो मक़ाम ईअं अल्लाह बुलंद फरमायो, ईअं न का तारीख़ जी ॻाल्हि हुजे या का मज़बूत ॻाल्हि न हुई, का कमज़ोर ॻाल्हि हुजे। अल्लाह साईं इन सॼे मंदर खे क़ुरान मजीद जे अंदर बयान फरमायो आहे। पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वण जे हेठां बीठा आहिनि, सहाबा किराम जी जमात आहे। हुज़ूर ऐलान फरमायो केर आहे जेको हज़रत उस्मान जे खून जो मुक़ाबलो उन्हनि ज़ालिमनि जाबिरनि सां कंदो, उहो मां मुहम्मद जे हथ ते बैअत करे। सोने पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पंहिंजो हथ मुबारक ॿाहिरि कढियो आहे। सहाबा किराम जी जमात रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मथां पंहिंजो हथ मुबारक ॾिनो आहे। बैयत जा कलिमात शुरू थी विया। जॾहिं मोहम्मद मुस्तफ़ा जो हथ आहे, सोने उस्मान जो हथ हुज़ूर पंहिंजो हथ करार ॾिनो, सहाबा किराम जी जमात जो हथ आयो। अल्लाह से इन मंदर के कुरान मजीद जे अंदर बयान फरमायो, लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबायिऊनका। उस्मान तुंहिंजे मक़ाम खे जेकॾहिं सुञाणनि हा त इहे क़ुरान वारा सुञाणनि था। अलबत्ता तहक़ीक़ राज़ी थियो अल्लाह उन्हनि मोमिननि खां, यानी उन सहाबा किराम जी जमात खां, इज़ युबायिऊनका जेके मोहम्मद करीम सां बैअत कनि पिया। फ़अलिम मा फ़ी क़ुलूबिहिम फ़अंज़ल सकीनत अलैहिम वअसाबहुम फ़तहन क़रीबा। चवण जो मक़सद इहो आहे, रसूल पंहिंजो हथ उन सहाबा किराम जे हथ जे मथां रखियो आहे। तमाम सहाबा किराम जा हथ बैयत वारो मामलो शुरू आहे। रब जी रहमत भी जोश जे अंदर आई आहे। यदुल्लाहि फ़ौक़ ऐदिहिम, ए मोहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तुंहिंजो हथ मुबारक आहे। अबू बकर जो हथ आहे, सोहणे उमर जो हथ आहे, सोहणे अलीअ जो हथ आहे, सहाबा किराम जी जमात जो हथ आहे। इन मुतबर्रिक जमात जे मथां मां रब जो भी हथ आहे। यदुल्लाहि फ़ौक़ ऐदिहिम, इहा बैयत थी आहे। जंहिं हज़रत उस्मान के शहीद कयो आहे उनखे क़त्ल कयो वेंदो। बाद में ख़बर पई हज़रत उस्मान त शहीद नाहे थियो, हज़रत उस्मान खे त क़त्ल नाहे कयो वियो। अल्लाह तबारक व तआला हज़रत उस्मान जे इन मक़ाम खे बुलंद करणो, रब साईं इहा बैयत क़ाइमु फरमाई। उहा बैयत जॾहिं थी वई आहे त मुंहिंजा अदा जेके माण्हू इन बैयत जे अंदर शामिल हा, जंहिं वक़्तु हज़रत उस्मान सां दर्दनाक वाक़ियो पेश आयो, जंहिं वक़्तु हज़रत उस्मान खे दर्दनाक तरीक़े सां शहीद कयो वियो, जेके माण्हू उन बैयत जे अंदर गॾु हुया, ॼणो त उन्हनि जे लाइ हिकिड़ो सबक़ हुयो। अवां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां बैयत करे आया आहियो त हज़रत उस्मान जे क़ातिल खे न छॾिबो। तव्हां असांखे त ख़बर न आहे उस्मान कहिड़ी हस्ती आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो कहिड़ो सहाबी आहे। मुंहिंजा भाउ, हीअ हज़रत उस्मान उहो आहे जंहिं जंग तबूक जे लाइ हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह तआला अन्हु
वॾा वॾा सहाबा इकराम हा। हीअ उहा जंग तबूक हुई जेका वॾे में वॾी मुसलमाननि ऐं काफ़रनि जी जंग हुई, जंहिंमें हिकिड़ी औरत पंहिंजा कटियल वार खणी आई। रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उन सहाबिया खां पुछायो, मुंहिंजी भेण हे कटियल वार तूं खणी आई आहे? चई वार कटे करे इन जो रसो ठाहियो आहे ताकि कंहिं मुजाहिद खे रसे जी ज़रूरत हुजे, इहे मुंहिंजा वार उन जे हवाले कयो, बाक़ी मूंखे ॾियण जे लाइ का बि शइ कान्हे का। अल्लाह जे रसूल हीअं वाजायो, हिकिड़ी सहाबिया कुझु ॾिहाड़ा जावल नओं ॿार आहे, खीर पीअण वारो ॿार आहे, हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ख़िदमत जे अंदर आया। या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ही 3 महीननि जो मासूम बछड़ो आहे, खीर पियाक ॿार आहे, अवां जॾहिं जिहाद जो ऐलान कयो आहे, मुंहिंजो मुड़ुस बि जिहाद जे अंदरि शहीद थी वियो, मुंहिंजा भाइर बि शहीद थी विया, घर जे अंदरि हिकु मां आहियां, ॿियो ही मुंहिंजो मासूम ॿार आहे, ही खणी आहियां, अल्लाह जे रस्ते में क़बूल फरमायो। अल्लाह जे रसूल फरमायो, भेण नंढड़ो मासूम ॿार आहे, नंढड़नि ॿारनि खे जंग जे अंदरि इजाज़त न हूंदी आहे। चई जेकॾहिं कंहिं सहाबी वटि ढाल न हुजे, मुंहिंजे हिन मासूम ॿारड़े खे अॻिते करे ताकि क़यामत जे ॾिहाड़े चई सघां त मुहम्मद अरबी जॾहिं पुकारियो त मां पंहिंजे 3 महीननि जो मासूम ॿार जिहाद जे लाइ ॾिनो आहे। सहाबे कराम ऐं सहाबियात जो जोश हुयो। हीअ उहा जंग आहे जंहिं जंग जे अंदरि हज़रत अली, हज़रत अबू बकर ऐं हज़रत उमर जो मुक़ाबिलो थियो आहे। हज़रत अबू बकर सभु पंहिंजो माल खणी वियो आहे। हीअ उहा जंग आहे जंहिं जंग जे अंदरि हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम उथी बि करे ऐलान कंदा, आहे को अल्लाह जो बंदो जेको पंहिंजो माल अल्लाह जे रस्ते जे अंदरि ॾे, छो त हीअ जंग वॾे में वॾी अज़ीम जंग आहे जेका मुस्लमान ऐं काफ़रनि जी तारीख़ इस्लाम जे अंदरि वॾे में वॾी जेका जंग आहे उहा जंग तबूक वारी आहे, जंहिंमें लखनि जी सूरत जे अंदरि काफ़रनि ऐं मुसलमाननि जो मुक़ाबिलो थियो आहे। हुज़ूर जॾहिं ऐलान फरमायो, हज़रत उस्मान उथी बि करे ऐलान करे थो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 300 ॾाचियूं ऐं प्लस सामान सां गॾु अल्लाह जे रस्ते में ॾिनमि, अल्लाह साईं क़बूल फरमाए। हज़रत उस्मान वरी वेही रहिया, हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुआ जा कलिमात फरमाया, वरी जॾहिं ऐलान फरमायो, सहाबा कराम ग़रीब ऐं मिस्कीन हा, को बि माण्हू न थियो, वरी हज़रत उस्मान उथी बीठो, या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 200 ॾाचियूं अल्लाह जे रस्ते में सामान समेत ॾिनमि, अल्लाह साईं क़बूल फरमाए। हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा दुआ जा कलिमात फरमाया, हज़रत उस्मान वेही रहियो, वरी जॾहिं हुज़ूर ऐलान फरमायो, हज़रत उस्मान उथंदो वञे पियो, 900 ॾाचियूं सामान जूं भरियल अल्लाह जे रस्ते में ॾिनो, 1000 अशरफी जंहिंजी क़ीमत 900 ॾाचियुनि खां बि वधीक हुई खणी आयो। मां नथो चवां, हदीस जा किताब खोले करे ॾिठो, हुज़ूर उन्हनि अशरफिन खे पंहिंजे हथ में खणी करे फरमायो, उस्मान तो इस्लाम जे लाइ उहा क़ुर्बानी ॾिनी आहे, तो इस्लाम जे लाइ उहा जद्दोजहद कई आहे, अॼु खां पंहिंजे जेकॾहिं तोखां को गुनाह बि थी वञे अल्लाह उनखे बि नेकी जे अंदरि तब्दील फरमाईंदो। इहो हज़रत उस्मान हुयो जंहिंखे रब साईं एॾो वॾो मक़ाम अता फरमायो। मुंहिंजा भाउ, हज़रत उस्मान हिन इस्लामी तारीख़ जो को मामूली माण्हू न आहे, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो जलील क़द्र सहाबी आहे। दौरे खिलाफत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला, हज़रत अबू बकर सिद्दीक़ जो दौरे खिलाफत आहे। सोने अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु जुमे जो ख़ुतबो शुरू कयो, हिकिड़ो साहबी उथी बीठो, चे अमीरुल मोमिनीन मसलो इहा आहे, मदीने जे अंदरि कहत वारो मामिलो आहे, ॾुकड़ वारो मामिलो आहे, माण्हू खाइण खां आज़ुर्त आहिनि, इंतहाई परेशान आहिनि, रब जे दर दुआ घुरो, अल्लाह ताला आसानी फरमाए, इंतहाई मुश्किल घणियूं आहिनि, ख़ौफ़ आहे बुख जे करे माण्हू मरी न वञनि, बुख जे करे माण्हू शहीद न थी वञनि। तॾहिं हज़रत अबू बकर सिद्दीक़ अल्लाह खां दुआ घुरी, शाम जो जुमे जे ॾिहाड़े ते मग़रिब जी निमाज़ खां पोइ ॾिसंदा, साहबा इकराम चवंदा, 3 मग़रिब जे विच में मुल्क शाम जे बॉर्डर खां ईअं मथे मिटी उॾंदे नज़र अचे पई, मालूम थिए पियो त को जंगल जो लश्कर या को घोड़नि जो लश्कर अची रहियो आहे या को सामान वग़ैरह अची रहियो आहे। मदीने जा वापारी उन्हनि जॾहिं जांच कई, पंहिंजा माण्हू मोकिलिया, ख़बर पई त मुल्क शाम खां कणिक आई आहे,
तिजारत जो सामान आयो आहे, सभु वापारी विया, उन्हनि सभिनी वापारियुनि खां पुछा कयूं त हीउ सामान कंहिंजो आहे। सभिनी बैक वक़्तु चयो हीउ उस्मान बिन अफ़्फ़ान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जो सामान आहे। तॾहिं सभु जो सभु वापारी हज़रत उस्मान जे दरवाज़े ते आया। सोनो उस्मान जॾहिं घरों ॿाहिरि निकितो आहे, वापारी आछ कंदा, ए उस्मान, मुल्क शाम मां जेको तिजारत वारो सामान तव्हां घुरायो आहे, असां तव्हांखे 40 दिरहमनि जे मथां 1 दिरहम नफ़ो ॾेई रहिया आहियूं, सामान असांजे हवाले कयो। हज़रत उस्मान फरमायो ॿियो वापारी अञा वधीक ॾियण वारो आहे, चई 2 दिरहम तव्हांखे 40 दिरहमनि ते नफ़ो ॾियूंदा। चई अञा ॿियो वापारी आहे जेको मूंखे इन खां वधीक ॾिए थो। वापारियुनि 4 दिरहम चया, 6 दिरहम, 8 ऐं 10 दिरहमनि ते जॾहिं आया, हज़रत उस्मान फरमायो अञा ॿियो ख़रीदार आहे जेको इन खां वधीक रक़म ॾेई सघे थो। तॾहिं साहब, तॾहिं उन मदीने जे वापारियुनि चयो, मदीने जा वॾे में वॾा वापारी असां आहियूं, असांखे ॻाल्हि सम्झ में नथी अचे, इन खां वधीक अव्हांखे को नफ़ो ॾेई सघे थो। हज़रत उस्मान फरमायो हा, इन खां वधीक नफ़ो ॾियण वारो मुंहिंजो रब्बुल आलमीन आहे, जेको हिन दुनिया जे अंदरि मूंखे इन 1 रुपए जे बदिले में 70 रुपया अता फरमाईंदो, 10 रुपया ऐं 70 आख़िरत जे अंदरि अता फरमाईंदो। इन जे करे मदीने जा वापारी गवाह रहिजो, मां दुनिया जे हासिल करण जे लाइ इले माल न घुरायो आहे, मदीने जे ग़रीब मज़लूम मिस्किननि जे लाइ ही माल घुरायो आहे, जेके मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा परवाना, हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जा दीवाना आहिनि। हीउ सॼो सामान उन्हनि जे लाइ आहे, मां हिन जे लाइ दुनिया मक़सूद हासिल करण जे लाइ कोन घुरायो आहे। मदीने जा वापारी हलिया विया। हज़रत उस्मान उहो सॼो माल तिजारत वारो ग़रीबनि ऐं मिस्किननि जे अंदरि सॼो जेको आहे पंहिंजो ख़ैरात करे छॾियो। अल बिदाया व निहाया जे अंदरि हज़रत हसन रज़ी अल्लाह ताला अन्हु, हज़रत हसन बिन अली रज़ी अल्लाह ताला अन्हु जो ख़्वाब मौजूद आहे। फरमाईंदा जंहिं राति हज़रत उस्मान इहा ख़ैरात कई आहे, उन राति ते मूंखे हिकिड़ो ख़्वाब आयो आहे। मां ख़्वाब में ॾिसांदो पियो त हुज़ूर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वञनि था, पर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे साई चादर पातल आहे, इंतिहाई तेज़ वञनि था। मां खिली करे चयुमि यार नाना ख़ैर त आहे, एॾो जल्दी वञी रहिया आहियो, को मक़सदु आहे? पाण फरमायूं हसन तोखे ख़बर न आहे अॼु मदीने जे अंदरि हज़रत उस्मान ख़ैरात कई आहे? चई हा या रसूल अल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, सॼे मदीने खे ख़बर आहे। चई अल्लाह हज़रत उस्मान जी उन ख़ैरात खे क़ाबिल क़बूल फरमायो आहे। अॼु 7 आसमान ते हिकु हूर सां हज़रत उस्मान जो निकाह आहे। मां मुहम्मद उन महफ़िल उरूसी जे अंदरि शिरकत जे लाइ वञी रहियो आहियां। मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नालिया ॻाल्हायो, उन महफ़िल जे अंदरि शिरकत जे लाइ वञी रहियो आहियां, उन प्रोग्राम जे अंदरि शरीक थियण जे लाइ वञी रहियो आहियां। मुंहिंजा भाउ हज़रत उस्मान उहो तारीख़ जी हस्ती आहे जंहिंजो मुक़ाबिलो दुनिया जे अंदरि नथो कयो वञे। पर जॾहिं तव्हां तारीख़ जा औराक़ खोलींदो, जॾहिं तव्हां तारीख़ जा वर्क खोलींदो, तव्हांखे हज़रत उस्मान जहिड़ो मज़लूम हिन दुनिया जे अंदरि न मिलंदो। हज़रत उस्मान जी जेका मां तारीफ़ कयां, उन जा जेके मां फ़ज़ाइल बयानु कयां, उहे सभु घटि आहिनि। मुंहिंजा भाउ हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जंहिं सभ खां पहिरीं मस्जिद नबवी जे लाइ ज़मीन ख़रीद करे मस्जिद नबवी जे हवाले कई, उहो हज़रत उस्मान हुयो। जंहिं यहूदियुनि खां खूह ख़रीद करे मुसलमाननि जे लाइ वक़ुफ़ कयो, उहो हज़रत उस्मान हुयो। जंहिं पंहिंजो सॼो माल अल्लाह जे रस्ते में ख़र्च कयो, उहो हज़रत उस्मान हुयो। तॾहिं त रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो, उस्मान तो अल्लाह जे रस्ते में एतिरो माल ॾिनो आहे, रब तुंहिंजे माल खे कॾहिं बि न घटाईंदो। ऐं यकीनन हज़रत उस्मान जी तिजारत जो जॾहिं माल ईंदो हो, माण्हू सभनि जी तादाद में उनखे खणंदा हुआ, तॾहिं बि पूरो न करे सघंदा हुआ। उहो हज़रत उस्मान तारीख़ जो हज़रत उमर रज़ी अल्लाह ताला अन्हु जे वफ़ात खां बाद में हज़रत उमर साईं जॾहिं शहीद थियो, उनखे फ़िरोज़ अबू लोलो जॾहिं सुबुह जी निमाज़ जे अंदरि शहीद कयो। हज़रत उस्मान जी शहादत खां बाद में दौरे ख़िलाफ़त जे मथां हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु आया। उन वक़्तु जॾहिं हज़रत उमर शहीद थियो आहे, इस्लामी सल्तनत 22 लख मुरबा मेल ज़मीन जे मथां क़ाइमु आहे। हज़रत उस्मान जी जेका हुकूमत हली आहे, हज़रत उस्मान तक़रीबन 12 साल जो दौर ख़िलाफ़त हलायो। पहिरियों 22 लख हुयो, 6 सालनि खां बाद में 44 लख मुरबा मेल ज़मीन जे मथां इस्लामी सल्तनत क़ाइमु फरमाई। ऐं हज़रत उस्मान तबीयत जो इंतिहाई नरम मिज़ाज,
सब्र वारो, तहमुल वारो, मोहब्बत वारो, बाखिरदार माण्हू हो, सख़्ती वारो माण्हू न हुयो। पर जॾहिं 6 महीना वक़्तु हलियो इंतहाई फर्स्ट क्लास, उन खां बाद में मदीने जे अंदरि कंहिं माण्हू शरारत कई, जेके रवाफ़िज़ जे मज़हब जो बानी अब्दुल्ला बिन सबा जंहिं शरारत शुरू कई त ख़िलाफ़त अबू बकर जो हक़ न आहे। अॼु बि अहिड़ा माण्हू मौजूदु आहिनि, अॼु बि तव्हां असां मुस्लमाननि जे अंदरि अहिड़ा माण्हू मौजूदु आहिनि, अहिड़े नज़रिए वारा माण्हू मौजूदु आहिनि, अहिड़े ज़हन वारा माण्हू मौजूदु आहिनि जिन खे न इस्लाम जी तालीम आहे, न क़ुरान जी तालीम आहे, न पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे फ़रमान जी तालीम आहे। उन वक़्त जे अंदरि इहो बग़ावत जो नारो लॻायो वियो त ख़िलाफ़त जो हक़ अबू बकर जो न आहे, ख़िलाफ़त जो हक़ हज़रत उमर जो न आहे, ख़िलाफ़त जो हक़ हज़रत उस्मान जो न आहे, बल्कि ख़िलाफ़त जो हक़ हज़रत अली जो आहे। हे टई ॼणा इन ख़िलाफ़त जे मथां गैर तरीक़े सां आया, सही तरीक़े सां न आया। यो अब्दुल्ला बिन सबा सिर्फ़ु हिन जे करे शरारत जे करे हज़रत उस्मान उनखे मदीने मां ॿाहिरि कढियो, मिस्र जे इलाइक़े जे अंदरि वञी रहियो, जंहिंमें हिन कुझु पंहिंजे ज़हन वारा अबोज माण्हू, बेवकूफ़ माण्हू तयारु कया, जेके 500-800 जी सूरत जे अंदरि इहे माण्हू आया, अची करे उन्हनि इहो बग़ावत जो नारो लॻायो। हालांकि सोने अली खे इन मामला जी ख़बर बि न हुई। पोइ छा थियो, जॾहिं ॾिठऊं वक़्त जो पे इंतज़ारु कयूं त मुस्लमान जॾहिं हज ते हलिया वञनि, ज़ाहिर आहे शवाल, ज़ुल्क़ात ऐं ज़ुल्हज इहे 3 महीना हज जा हूंदा हुआ। उन वक़्तु माण्हू पैदल सफ़र करे मदीने खां मक्कतुल मुबारक वेंदा हुआ, वञी अरकान हज अदा कंदा। जॾहिं हिननि ॾिठो हीअ सभु माण्हू उतां निकिरंदा पिया, हज़रत उस्मान रज़ी अल्लाहु तआला अन्हु ऐं मदीने जे अंदरि मुस्लमान थोरा रहंदा, पोइ हली करे असां इहो मामिलो कंदासीं। मुस्लमान हज जे लाइ रवाना थी विया। हिननि जो टोलो 700-800 माण्हुनि जो टोलो उन वक़्तु आयो ऐं अची करे मदीने जे अंदरि जॾहिं सुहिणो उस्मान रज़ी अल्लाहु तआला अन्हु, जुमे जो ॾिहाड़ो आहे, लठ आहे जेका हज़रत उस्मान जे हथ जे अंदरि आहे, ख़ुतबो ॾेई रहियो आहे। उहा लठ बि कहिड़ी आहे, उहा लठ मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हुज़ूर उन लठ जे मथां टेक ॾींदा हुआ। पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खां बाद में हज़रत अबू बकर उन लठ जे मथां टेक ॾेई करे ख़ुतबो चवंदो हो। हज़रत अबू बकर खां बाद में हज़रत उमर रज़ी अल्लाहु तआला अन्हु उन लठ जे मथां टेक ॾेई करे ख़ुतबो लॻाईंदा हुआ। हज़रत उस्मान जॾहिं उन लठ जे मथां टेक ॾेई करे ख़ुतबो चई रहियो आहे, हिकिड़ो जेको आहे सो जाबिर उथियो, ज़ालिम उथी करे उन हज़रत उस्मान सां बग़ावत वारो मामिलो शुरू कयो। असां तव्हांजो ख़ुतबो न ॿुधंदासीं, अवां पंहिंजो ख़ुतबो बंदि कयो। तंहिं ते हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाहु तआला अन्हु खे चयो, छाजे करे तूं मुंहिंजो ख़ुतबो न ॿुधंदे, मां पंहिंजो ख़ुतबो जारी रखंदुमि। जॾहिं हज़रत उस्मान शुरू कयो त हिकिड़े बदबख़्त उथी करे हज़रत उस्मान खे पथर लॻायो, जेको हज़रत उस्मान जे मुंहुं मुबारक। इन वक़्तु हज़रत उस्मान जी उमिरि 82 साल आहे। अची करे निड़ में लॻो आहे, हज़रत उस्मान खां रतु निकिती आहे। हज़रत उस्मान जॾहिं बेहोश थी वियो आहे, हज़रत उस्मान खे घर खणी विया। उन खां बाद में हज़रत उस्मान जे मुंहं जे अंदरि जॾहिं माखी ॾिनी वई आहे, कुझु वक़्त खां बाद में जॾहिं होश जे अंदरि आया, तॾहिं हज़रत अली सेरांदी वेठो आहे, ए अमीरुल मोमिनीन, ॾियो हाल अहवाल, तव्हांजी तबियत कीअं आहे? मां क़ुर्बान वञा सोणे उस्मान जी इज़त ऐं अज़मत आहे, रब काबा जो कसम आहे। तारीख़ जा किताब खोले करे ॾिसो, सोणे उस्मान पंहिंजे अखियुनि मां ॻोढ़ा वाहे करे चया, ए सोना अली, मुंहिंजे हाल खे छॾे ॾे, मुंहिंजी तबियत खे छॾे ॾे, मूंखे ॿुधाए मुंहिंजे प्यारे मिठड़े मुहम्मद जे मदीने जो कहिड़ो हाल आहे। अवां मुंहिंजे करे उन्हनि खे तकलीफ़ त न ॾिनी आहे। तॾहिं हज़रत अली चयो, असां अमीरुल मोमिनीन जी इजाज़त खां बग़ैर न कंहिंखे तकलीफ़ ॾिनी आहे, न कंहिंखे तकलीफ़ ॾींदासीं। असां मुसलमान अमीरुल मोमिनीन जे हुकुम जा मुंतज़िर हूंदा आहियूं। जेकॾहिं अवां हुकुम कंदव त देरि कंहिं बि क़िस्म जी न आहे। तॾहिं हज़रत उस्मान चवणु लॻो त मां हिन मदीने जे अंदरि क़त्लो गारत वारो मामिलो कराइणु कोन थो चाहियां। जिन मूंखे तकलीफ़ ॾिनी आहे इन जो मामिलो अलाह जे हवाले आहे। तॾहिं हज़रत अली, हज़रत मुग़ीरा, ॿिए साहब इकराम जी जमात मौजूदु आहे। उन्हनि चयो त असांजे लाइ छा हुकुम आहे? तॾहिं हज़रत उस्मान फरमायो, अवां पंहिंजे घर हलिया वञो। अञा ही पंहिंजो पाण में ॻाल्हाइनि पिया, ॿाहिरि कुझु माण्हुनि ऐलान शुरू करे छॾियो, अॼु खां बाद में हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाहु तआला अन्हु मस्जिद नबवी जे अंदरि इमामत बि कोन कराईंदो, निमाज़ जे लाइ बि कोन ईंदो, पंहिंजे घर मां ॿाहिरि बि न निकिरंदो। कंहिं माण्हू खे इजाज़त बि न आहे। जेको हज़रत उस्मान जे घर जे अंदरि दाख़िल थिए, नज़रबंदी वारो मामिलो शुरू
थी वियो तॾहिं हज़रत अली हज़रत उस्मान खे फरमायो हिननि जी हरकतूं त अञा वधंदियूं वञनि थियूं। हज़रत उस्मान फरमायो, हज़रत उस्मान चयो त हू ज़ुल्म कंदा, मां उस्मान बर्दाश्त कंदुमि, पर मिठड़े मुहम्मद जे शहर जे अंदरि क़त्ल गारत वारो मामलो कंहिं बि सूरत जे अंदरि थियण न ॾींदुमि। ऐं अली मां हलिया वञो, मुंहिंजो मामलो अल्लाह जे हवाले आहे। सोणो अली बि हलियो वियो, साहब कलाम जी जमात बि हली वई आहे। तारीख़ जा किताब खोले ॾिसो, तक़रीबन 40 ॾिहाड़ा हज़रत उस्मान खे नज़र बंदि कयो आहे। हज़रत उस्मान जो पाणी बंदि आहे। जॾहिं 18 ॾिहाड़ा थिया, 18 ॾिहाड़नि खां बाद में हज़रत अली आयो, ए उस्मान नवां ॾे कोई मानी खणी अचण जे लाइ तयारु आहे, न पाणी अचण जे लाइ तयारु आहे, कीअं पंहिंजो गुज़रान कंदा आहियो? तॾहिं मुस्कुराए करे हज़रत उस्मान फरमायो, जॾहिं मूंखे उञ लॻंदी आहे मां रब जो क़ुरान पढ़ंदो आहियां, जॾहिं मूंखे बुख लॻंदी आहे मां अल्लाह जी नमाज़ शुरू कंदो आहियां, रब पंहिंजी ग़ैबी मदद फरमाए मुंहिंजा मामलात ऐं मसाइल हल कंदो आहे। अली तूं परेशान न थी, अल्लाह जी मदद नुसरत मूंसां गॾु आहे, मूंखे का बि तकलीफ़ न थींदी। अवां रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मदीने जो ख़्यालु कयो। जॾहिं 37 ॾिहाड़ा गुज़रिया, आख़िरी वक़्तु आहे, हज़रत उस्मान गनी पंहिंजे भित जी छित जे मथां चढ़ी आयो। तॾहिं उन्हनि जेको आहे सो अब्दुल्ला बिन सबा जे पोइ लॻ माण्हुनि खे चयूं, ॾियो हाल अहवाल, हीउ मस्जिद नबी उहो आहे जंहिंजे अंदरि सभ खां पहिरीं प्लाट ख़रीद करण वारो मां उस्मान बिन अफ़ान आहियां। हीउ जेको खूह आहे जंहिंमां तव्हां मूंखे पाणी पीअणु कोन था ॾियो, हीउ उहो खूह आहे जेको सभ खां पहिरीं मां ख़रीद करे मुस्लमाननि जे लाइ वक़ुफ़ कयो आहे। मुंहिंजो ख़रीद थियल जेको खूह आहे, मूंखे पाणी पीअण जी इजाज़त न आहे। मुंहिंजे प्लाट ख़रीद कयल मस्जिद नबवी जे अंदरि मूंखे निमाज़ पढ़ण जी इजाज़त न आहे। हीउ किथां जो इंसाफ़ आहे? हिकिड़े माण्हू रड़ करे चयो, उस्मान मामलो बिल्कुलु साफ़ ऐं क्लियर आहे, ख़िलाफ़ जी कमीस छॾे ॾियो, ख़िलाफ़त जो मामलो छॾे ॾियो, अवां हर शइ जे अंदरि आज़ादु आहियो। तॾहिं सोणे उस्मान फरमायो, मूंखे ख़िलाफ़त जो शौक़ु न आहे, पर मां मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुक्म जे मथां क़ुर्बान थियण जे लाइ तयारु आहियां। मूंखे मुंहिंजे मिठड़े मुहम्मद फरमायो, उस्मान अहिड़ो वक़्तु ईंदो मुंहिंजी उम्मत जा माण्हू, मुंहिंजा माण्हू के माण्हू थी करे तोखे चवंदा अवां इहा ख़िलाफ़त वारी कमीस लायो, पर उस्मान कंहिं बि सूरत जे अंदरि तोखे ख़िलाफ़ न आहे छॾणो। अव्हां खे जेका सज़ा ॾियणी आहे, जेका तकलीफ़ ॾियणी आहे ॾियो, पर उस्मान मुहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे हुक्म जे ख़िलाफ़ न वेंदो, ख़िलाफ़त कंहिं बि सूरत जे अंदरि न छॾींदो। हज़रत उस्मान जॾहिं लथो आहे, 40 ॾिहाड़ा पूरा थिया, जुमे जो ॾिहाड़ो आहे। हज़रत नाइला रज़ी अल्लाह ताला अन्हा जेका उन वक़्त जे अंदरि हज़रत उस्मान जी, हिते हज़रत उस्मान जी 82 साल उमिरि आहे, सुबुह जो वक़्तु आहे, तहज्जुद जी निमाज़ से जॾहिं सोणो उस्मान उथियो आहे, पंहिंजी घरवारी हज़रत नाइला खे चवणु लॻो, ए नाइला, जेको नओं जोड़ो मां तयारु कराए पंहिंजो रखियो हो, जेको कॾहिं बि इस्तेमालु न कयो आहे, अॼु मुंहिंजे मौत जो ॾिहाड़ो आहे, उहो मुंहिंजो जोड़ो खणी अचि त मां पायां। तॾहिं घरवारी हुई मुहबत जे, फरमाई तव्हां पंहिंजो पाण खे ग़मज़दा न कयो, ॾुख वारो न कयो, अल्लाह साईं तव्हांखे वरी हयाती ॾींदो। चई नाइला, मां हीअ जेका ॻाल्हि करी रहियो आहियां उहा मामूली ॻाल्हि न आहे, नंढड़ी ॻाल्हि कान्हे का। मां अॼु राति ख्वाब जे अंदरि मिठड़े मुहम्मद करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे ॾिठो आहे। सभु चओ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ॾिठो आहे त मुंहिंजो सोणो फरमाए थो, ए उस्मान, एॾा ॾिहाड़ा तो मुंहिंजे करे बुख जे अंदरि काटिया, तो उन जे अंदरि काटिया, मां मुहम्मद हौज़े कौसर ते तुंहिंजो मुंतज़िर आहियां। अॼु तुंहिंजी इफ़्तारी हौज़े कौसर जे मथां थींदी। नाइला, अॼु मूंखे यादि आहे, अॼु 18 ज़ुल्हज जो ॾिहाड़ो, जुमे जो ॾिहाड़ो आहे, हज़रत उस्मान जे शहादत जो ॾिहाड़ो आहे, ऐं मां रब जो शुक्र कंदुमि जो अल्लाह साईं मूंखे शहादत जो मौत नसीब फरमाईंदो। हज़रत नाइला फरमाए थी, हज़रत उस्मान जा अल्फाज़ ॿुधी करे मुंहिंजे अखियुनि मां ॻोढ़ा त आया, जोड़ो तयारु करे ॾिनुमि, सुबुह जी निमाज़ पढ़ी करे सोणो उस्मान क़ुरान जी तिलावत में मशगूल आहे। वरी जॾहिं सिज निकितो आहे, नमाज़ पढ़ंदा, नमाज़ खां फारिग थी करे वरी तिलावत जे अंदरि शुरू आहिनि। हज़रत उस्मान क़ुरान मजीद जी बेइंतहा घणी तिलावत कंदा हुआ। फरमाई जॾहिं 10 बजे जो वक़्तु हुयो, तॾहिं बाग़ी घर जे पोएं पासे खां आया, जिन अची करे हमिलो कयो। हिकिड़ो माण्हू आयो, हज़रत उस्मान हीअं क़ुरान मजीद खोलियो पियो, हुनजी तिलावत कनि पिया। हिकिड़ो माण्हू जीअं आयो, अची करे हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु जी, अल्लाह ताला माफ़ फरमाए, ॾाढ़ी मुबारक मां हथ विझी करे हज़रत उस्मान खे धक लॻायूं। हिकिड़ो ॿियो ज़ालिम में बदबख़्त आयो, जंहिंजे हथ जे अंदरि लोह जो डंडो हुयो, जंहिं हज़रत उस्मान जे मथे जे अंदरि लॻायो। हज़रत उस्मान उहे क़ुरान जी तिलावत जे अंदरि मशगूल हुयो।
टियों जेको माण्हू आयो जंहिं हज़रत उस्मान जे सीने जे मथां खंजर जा वार कया, हज़रत उस्मान जे जिस्म मुबारक मां जॾहिं रत निकिती आहे। अॼु बि तव्हां हलिया वञो हरम जे अंदरि, उहो क़ुरान मौजूदु आहे जेको तिलावत जे दौरानी आहे, जंहिंजे मथां हज़रत उस्मान जी रत लॻी आहे। मके जे अंदरि मौजूदु आहे, वञी करे उनजी ज़ियारत कयो। हरम जे अंदरि वञी करे ॾिसो त उहो क़ुरान मौजूदु आहे। हज़रत उस्मान जॾहिं किरियो आहे, हज़रत उस्मान जो आख़िरी पसा आहिनि, तॾहिं हज़रत उस्मान जे घरवारी हज़रत नाइला भॼंदी आई त मां कुझु न कुझु पंहिंजे मुड़ुस जी मदद कयां। जॾहिं हुन पंहिंजो हथु वधायो, हुननि ज़ालिमनि जॾहिं खंजर लॻायो, हज़रत नाइला जूं 4 आङुरियूं हिन हथ जूं वॾियूं वयूं। हज़रत नाइला तॾहिं हज़रत उस्मान जा आख़िरी वक़्तु आहे, दुआ घुरई त रब साईं मूंखे तुंहिंजी शहादत क़बूल आहे, मां तुंहिंजे हर फ़ैसिले ते आहियां। मुंहिंजा रब साईं मुंहिंजे हरम जी हिफ़ाज़त फ़रमा, मुंहिंजे घर जे बचड़नि जी हिफ़ाज़त फ़रमा। हज़रत उस्मान जे अखियुनि मां ॻोढ़ा जारी हा। तॾहिं हज़रत उस्मान पंहिंजे ख़ालिक़ हक़ीक़ सां मिलियो, हिन दुनिया खे छॾे करे जाम शहादत जो नोश फ़रमायो। ॻाल्हि सम्झ में आई आहे न? हज़रत नाइला फ़रमाए थी हज़रत उस्मान त शहीद थी वियो। हाणे घर जे अंदरि ॿियो कोई बि न आहे, मां आहियां, मुंहिंजो मुड़ुसु आहे, मुंहिंजो मुड़ुसु मुंहिंजे साम्हूं पियो आहे। 24 कलाक गुज़री विया। तव्हां तारीख़ खोले करे ॾिसो, घणा कलाक गुज़री विया? ॾाढा ॻाल्हायो। 24 कलाक गुज़री विया। 24 कलाकनि जे अंदरि सुबुह जो 10 बजे खां वठी ॿियो ॾाढो 10 बजे जो मुंहिंजे मुड़ुस जो लाश पियो आहे मुंहिंजे साम्हूं, रत खां ॻाढ़ो लॻो पियो आहे, मुंहिंजूं आङुरियूं कटियल आहिनि। हीउ माण्हू घर जे पोएं पासे खां कोई असांजे हाल जे पुछण जे लाइ असांजे घर में न आयो। न त मामिलो इहो थींदो आहे, जेकॾहिं पाड़े जे अंदरि को फ़ौतगी थी वेंदी आहे, सभ खां पहिरियों जेकॾहिं पीउ हूंदो त पीउ वेंदो, अमा को मसालो कोन्हे को, अलाह ताला रहम फरमाईंदो। को पाड़े वारो अची करे आथ ॾींदो आहे, को मिट माइट अची करे आथ ॾींदो आहे। हज़रत उस्मान जी घरवारी मज़लूम मदीना जी घरवारी फरमाईंदी 24 कलाक गुज़री विया, मुंहिंजे अखियुनि मां ॻोढ़ा जारी। मुंहिंजो घोट हज़रत उस्मान गनी रज़ी अल्लाह ताला अन्हु रत जे अंदरि भलियल आहे। 24 कलाक गुज़री विया। फरमाई 24 कलाकनि खां बाद में हीअं ॾिठुमि त हिकिड़ो हमराव भित जे मथां हीअं चढ़ी आयो आहे। मां सम्झुमि त शायदि हिन खे मथां रहम आयो आहे, हिन जे अंदरि मथां मोहबत जा अबशार पैदा थी विया। हीउ माण्हू अचे थो मथां हिन खे हज़रत उस्मान सां हमदर्दी हुजे। चई त मामिलो इहो आहे, उहो जॾहिं भित जे मथां टपी आयो, मुंहिंजे दिलि में ख़्यालु इहो हो त हज़रत उस्मान जो हमदर्द ज़रूरु हूंदो। जॾहिं आयो शहीद थियल हज़रत उस्मान जे सीने जे मथां खंजर लॻाइणु शुरू कई। हज़रत नाइला फरमाए थी मूंखे अञा वधीक अज़ियत पहुती त ज़ालिमो 24 कलाक गुज़री विया, वफ़ात थियल आहे, शहीद थियल आहे। उनजे मथां हू न कंहिंखे जनाज़े पढ़ण जी इजाज़त ॾींदा, न दफ़न करण जी इजाज़त ॾींदा। मज़लूम मदीना हज़रत उस्मान। हज़रत नाइला फरमाए थी पोइ मां सोचियुमि त भला छा कयां, 24 कलाक गुज़री विया, मूं वटि बि को अहिड़ो कपिड़ो वग़ैरह न हुयो, घर में को कपिड़ो ॾिसी अचां जेको हज़रत उस्मान जे लाश जे मथां ॾियां। जॾहिं वयुमि ॾिठुमि त बाग़िन सॼो मुंहिंजो घरु साड़ियो, को सामान बाक़ी न रखियो। पोइ मां मजबूरन पंहिंजे मथे जो रओ लाइ हज़रत उस्मान जे मथां ॾिनो आहे। ऐं दुनिया जे अंदरि मज़लूम ॿुधा हूंदा, पर हज़रत उस्मान जहिड़ो मज़लूम साबिरीन मज़लूम तव्हां न ॾिठो हूंदो। 3 ॾिहाड़ा तारीख़ वारा लिखंदा, 3 ॾिहाड़े ते हज़रत उम्मे हबीबा रज़ी अल्लाह ताला अन्हा, हज़रत उम्मे हबीबा रज़ी अल्लाह ताला अन्हा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी घरवारी ऐलान कयो, बाग़ियो जेकॾहिं अॼु तव्हां हज़रत उस्मान जो जनाज़ो खणण जे लाइ न ॾिनो त मां मुहम्मद जी घरवारी ॿाहिरि निकिरंदमि। ऐं मूंखे मालूम हुजे जॾहिं हुज़ूर जी घरवारी ॿाहिरि निकिती त आसमान तां रब साईं पथरनि जी बारिश अव्हां जे मथां वसाईंदो। बहितर इहो आहे त हज़रत उस्मान जो जनाज़ो पढ़ाइण जे लाइ इजाज़त ॾिनी वञे। तॾहिं हज़रत अली, हज़रत हसन साईं, हज़रत हुसैन साईं, हज़रत मुग़ीरह चंद जेके सहाबा इकराम हुया, उन्हनि हज़रत उस्मान खे गुस्ल ॾिनो, हज़रत उस्मान खे दफ़न कयूं। असांजे तव्हांखे सहाबा इकराम जी मक़ाम जी ख़बर ई न आहे। पोइ कंहिं भंगी सां, कंहिं मवाली सां, कंहिं लईन सां, कंहिं मलऊन सां, कंहिं सहाबा इकराम जे गुस्ताख सां वेही जॾहिं का ॻाल्हि निकिरंदी आहे, तव्हां असां बि जज़्बात में उभरिजी ॻाल्हि कंदा आहियूं त वाक़ई अहिड़ी ॻाल्हि आहे। मुंहिंजा भाउ दुनिया जी दुनियाई गॾु कर, गौस गॾु कर, वलीअ गॾु कर, अबदाल गॾु कर, मुफ़क्किर गॾु कर, मुबल्लिग गॾु कर, मुअल्लिम गॾु कर, मुहद्दिस गॾु कर। रब काइनात जो कसम आहे कंहिं हिकिड़े सहाबी जो मुक़ाबिलो न करे सघंदा। अदना में अदना दर्जे जो जेको सहाबी आहे उनजी इज़त जो मुक़ाबिलो न करे सघंदा। ही त जलील क़द्र सहाबी आहिनि। तव्हां असां पंहिंजे ईमान खे बचाइण जी कोशिशि कयूं।
कंहिं अहिड़े माण्हू सां जंहिंखे इहा ख़बर ई न आहे, जंहिंखे साहबा इकराम जी ख़बर न आहे, जंहिंखे अहले बैत अतहार जी ख़बर न आहे, जंहिंखे रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे मिटनि माइटनि रिश्तेदारनि क़ुरान ऐं हदीस जी ख़बर न आहे, तव्हां असां लायानी जे अंदरि, तव्हां असां आम मामलात ऐं मसाइल जे अंदरि उन्हनि जी कॾ लॻी पवंदा आहियूं। बराए महिरबानी तव्हां असांजे मथां ज़रूरी आहे त तव्हां असां कम अज़ कम एतिरो त इल्मु सम्झूं, एतिरी त असांखे तव्हांखे ॼाण हुजे त असांजा साहबा इकराम जिन्हनि दीन जे लाइ, इस्लाम जे लाइ, क़ुरान जे लाइ जेका क़ुर्बानी ॾिनी आहे बेमिसाल क़ुर्बानी आहे। असांखे दीन जी फ़िक्र ई न आहे, दीन वियो त ख़ैरु आहे, को मसालो ई कोन्हे को, असां पंहिंजे मामला न, हालांकि ईअं थियणु खपे हर हिकिड़े घर जे अंदरि साहबा इकराम जा वाक़ियात, अहले बैत अतहार जा वाक़ियात, रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी ज़िंदगी जा वाक़ियात बयान कया वञनि, जीअं असांजे मर्दनि खे, औरतुनि खे, सभिनी खे सिंधी में किताब मिलनि था, उर्दू में किताब मिलनि था। जेको सिंधी में ॼाणे थो उहो सिंधी में किताब पढ़ी करे ॿ हिकिड़ा वर्का रोज़ पढ़ो, जंहिंमें रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी सीरत हुजे। पंहिंजे घर जे बचड़नि खे विहारे करे ॿुधायो अल्लाह जे रसूल जी सीरत हीअ आहे, साहबा इकराम हीअं ज़िंदगी गुज़ारी आहे, अहले बैत अतहार हीअं ज़िंदगी गुज़ारी आहे, अल्लाह जे रसूल जी घर वारनि हीअं ज़िंदगी गुज़ारी आहे, साहबा इकराम जी घर वारनि हीअं ज़िंदगी गुज़ारी आहे, मुस्लमान जे बचड़नि हीअं ज़िंदगी गुज़ारी आहे। त तव्हां असांखे बि हिकिड़ो शौक़ु पैदा थींदो दिलि जे अंदरि त असां बि साहबा इकराम वारी ज़िंदगी अपनायूं, असां बि रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम वारो तरीक़ो अपनायूं। पर न असांखे दीन जी फ़िक्र आहे, न इस्लाम जी फ़िक्र आहे। जेकॾहिं फ़िक्र आहे त फ़क़ति दुनिया जी आहे, जगह जी लगाने की दुनिया नहीं है, ये इबरत की जा है तमाशा नहीं है। ये दुनिया तुंहिंजे कमु अचण वारी शइ न आहे, कमु अचण वारी शइ अल्लाह जी आहे ऐं अल्लाह जी मुहबत जी आहे। इन जे करे तव्हां असां दुनिया सां रहूं, पर एतिरो जेतिरी दुनिया बहस में ज़रूरत आहे, साहब इकराम जी जमात सां जंहिं माण्हू जे सीने में साहब इकराम जी जमात जे मोहब्बत न आहे, उहो इंसान मुस्लमान त पंहिंजी जाइ ते, पर इंसान चवराइण जे बि लाइक़ु न आहे, इन खां बि वधीक बदतर आहे। अल्लाह खां दुआ घुरो रब साईं असांजे तव्हांखे दुनिया में रहाए त साहब इकराम जी मोहब्बत सां रहाए। सभु चओ आमीन। अल्लाह घुराए असांजा सीना साहब इकराम जी मोहब्बत सां भरियल हुजनि। रब काइनात जो कसम आहे, जेकॾहिं तुंहिंजो ऐं असांजो सीनो साहब इकराम जी मोहब्बत, अहले बैत अतहार जी मोहब्बत सां भरियल हूंदो त इंशा अल्लाह गुनाहगार त हर इंसान आहे, इन मोहब्बत जे करे बि ख़ुदा तो असांखे जन्नत वारो मामलो अता फ़रमाईंदो। अल्लाह साईं खां दुआ आहे अल्लाह साईं अमल जी तौफ़ीक़ अता फ़रमाए। हिकिड़ी मेन गुज़ारिश आहे,